गजानंद आनंद करो, करो सुख संपत्ति में सीर। दुश्मन का सजन करो, न्योत जिमाओ खीर। आवो भवानी वास करो, माँ घट के परदे खोल। रसना पे वासा करो, मैया शुद्ध शब्द मुख बोल। सरस्वती मैया आप बड़ी माँ, आपने दिया उपदेश। आठ पैर 64 घड़ी मैया, हृदय बसो जी हमेश। सरस्वती बिना स्वर नहीं मिले, गुरु बिना मिले नहीं ज्ञान। अन्न बिना असला उड़ चले, और जल बिना तज दे प्राण। स्वर देव माता सरस्वती, गुरु जी बतावे ज्ञान। अन्न पुरे माँ धरतरी, प्रभु जल बरसे भगवान। सदा भवानी दायनी, और सन्मुख रेत गणेश। पांच देव रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश, ब्रह्मा विष्णु महेश। विघ्न हरण मंगल करन, होत बुद्धि प्रकाश। नाम लेत गणराज का, होत दुष्ट को नाश। सूंडाला दुख भंजना, सदा निवारण द्वेष। सारा पहली सुमरिए गवरी पुत्र गणेश, गवरी के नंद गणेश। सभी भक्तों आज्ञा लेते हुए और बालाजी महाराज का ध्यान करते हुए सर्वप्रथम विनायक जी महाराज रो गुणगान आप सभी विनायक जी महाराज को ध्यान धरते हुए कर रिया। कोई भी भूली चूकी हुए तो हे विनायक जी महाराज माफ करीजो। ओ मैं थाने सुमरूं मारा गणपति देवा, मैं थाने सुमरूं मारा गजानंदी देवा, हृदय में करो उजियालो जियो, हृदय में करो उजियालो जियो। सरस्वती माई मैं शारदा ने सुमरूं, वचन रा पालन, ओ वचन रा पालन हारा जियो, इंद्रा निवारो भोलेनाथ जी। जननी ना जायो देवा, उधर नहीं आयो। ओ जननी ना जायो देवा, उधर नहीं आयो। गवरी रो पुत्र केवायो जियो, ये गवरी रो पुत्र केवायो जियो। रे थाने सुमरूं गजानंद देवा, हृदय में करो जी, हृदय में करो उजियालो जियो। सरस्वती माई मैं शारदा ने सिमरूं, ये खोलो मारे हृदय रा ताला जियो। इंद्राणी वारो भोलेनाथ री। पाणी सूं पतलो देवा, पवन सूं झीणो। वो पाणी से पतलो देवा, पवन सूं झीणो। शोभा बरनी ना जावे जियो, ये शोभा बरनी ना जावे जियो। मैं थाने सुमरूं गजानंद, हृदय में करो उजियालो जियो। सरस्वती माई मैं शारदा ने सिमरूं, ओ सरस्वती माई मैं तो शारदा ने सिमरूं। घट में करो उजियालो जियो, मुखड़े रा बोल संभालो जी। इंद्राणी वारो भोलेनाथ री। हाथ पसार्या हीरो, हाथ नहीं आवे। हाथ पसार्या हीरो, हाथ नहीं आवे। मुठिया में नाय समावे जियो, मुठिया में नाय समावे जियो। मैं थाने सिमरूं गजानंद देवा, हृदय में करो उजियालो जियो। ये सरस्वती माई मैं शारदा ने सिमरूं, सरस्वती माई मैं तो शारदा ने सिमरूं, घट में करो उजियालो जियो। इंद्राणी वारो भोलेनाथ री। शरण में चंद्र जपी गोरख बोले। शरण में चंद्र जपी गोरख बोले। लाज पाने वाली, लाज पाने वाली। लाज भाग मेरी है, लाज बांधेरे वाली राखो जियो। मैं थाने सिमरां गजानन देवा, हिरदे में करो उजियारो जियो। सरस्वती माई मैं शारदा ने सिमरूं, ओ सरस्वती माई मैं तो शारदा ने सिमरूं, जग में करो उजियारो जियो। नंदरानी मारो भोलेनाथ जियो। प्रेम से बोलो गजानंद भगवान की, बोलो सियावर रामचंद्र भगवान की, सालासर दरबार की, बोलो विश्वकर्मा भगवान की जय हो। शिव समान दाता नहीं, विपत्ति विडारणहार, लजिया मोरी राखियो, शिव नंदी के असवार। सिंह सड़ी देवी मिले, सिंह चढ़ी देवी मिले, और गरुड़ चढ़े भगवान, बैल चढ़े शिव शंकर मिले हो, पूर्ण हो सब काम, पूर्ण हो सब काम। गणपति वंदना के बाद में एक भजन देवादि महादेव शंकर भगवान रो और हनुमान जी महाराज भी शंकर भगवान का ही अवतार है। लाल नेत्र गोरे बदन, भस्मी रमावे अंग। शिव जी थारी जटा बीच में, बाबा बह रही छे गंग। बह रही छे गंग संग भूतों का टोला। पार्वती के पीव पिए नित भंग का गोला। वो भजो नंदेश्वरी महाराजी निरंजन निका, ओ निरंजन निका, मैं धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। ओ जी मैं तो धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। मारे की चाल, बिछावण बंकी, ओ बिछावण बंकी। थारे गवर ज्यां ढोले, भाभी हाथ ले पंकी। ओ जी थारे गवर ज्यां ढोले वो, भाभी हाथ ले पंकी। वो भजे दंडेश्वरी महाराज निरंजन निगा, ओ निरंजन निगा। मैं तो धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। ओ जी मैं तो धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। जय हो। रट रट ने, लाइट चकाओ मत, हावळ दे दो। रट रट ने रट रट ने रावणी जागी, सेवना कीनी, सेवना कीनी। जब प्रसन्न भये महाराज लंका लिख दीनी। ओ जी जब प्रसन्न हुए महाराज लंका लिख दीनी। वो भजे दंडेश्वरी महाराज निरंजन निगा, निगा। मैं धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। ओ जी मैं तो धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। थारे कानों में ओ जी कानों में कुंडली जोत, जी लो मिल झलके, ओ जी लो मिल झलके। थारे सिर योरी डलवा, चांद सूरज दो भळके। ओ जी थारे सिर यो ललिवा, चांद सूरज दो भळके। वो भजे दंडेश्वरी महाराज निरंजन निगा, ओ निरंजन निगा रे। मैं धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। ओ जी मैं तो धरूं हिरदा में ध्यान सदा शिव जी का। बड़ा भुजंगी नाग। ओ बड़ा भुजंगी नाग, सर्प तो काला, सर्प तो काला, ओ सर्प तो काला। बड़ा नहीं सोवे, हार गले मुंडमाला। ओ हिवड़ा में सोवे, हार गले मुंडमाला। ओ बजरंगेश्वरी महाराज निरंजन निका, ओ निरंजन निका, ओ निरंजन निका। मैं धरूं गिरी धाम ध्यान सदा शिव जी का। ओ जी मैं तो धरूं गिरी धाम ध्यान सदा शिव जी का। ये जी भांग धतूरा। ओ भांग धतूरा गांजा, जुल्फां बरके, ओ जी जुल्फां बरके, ओ जुल्फां बरके। धन कंवर ज्यां पिलावे, प्याला भांग का भर के। ओ जी धन कंवर ज्यां पावे वो, प्याला भांग का भर के। बजरंगेश्वरी महाराज निरंजन निका, ओ निरंजन निका। मैं धरूं गिरी धाम ध्यान सदा शिव जी का। ओ जी मैं तो धरूं गिरी धाम ध्यान सदा शिव जी का। सब देवां में, देवां में, सब देवां में, ओ जी सब देवां में आप बड़ा हो देवा, बड़ा हो देवा। हरी सब लइए सिंह राठौड़ करे नित सेवा। ओ जी थारी सबल सिंह राठौड़ करे नित सेवा। ओ बजरंगेश्वरी महाराज निरंजन निका, ओ निरंजन निका। मैं धरूं गिरी धामे ध्यान सदा शिव जी का। ओ जी मैं तो धरूं गिरी धामे ध्यान सदा शिव जी का। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहम्। धन्यो जीवन कृशानुं ज्ञानिनाम अग्रगण्यम। सकल गुण निधानम वानराणामधीशम। रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। देखिए सज्जनों, बडेरां री, संत महापुरुषां री, साधु संतां री मर्यादा है। इणी परंपरा बणाईड़ी है कि आपां कोई भी जागरण सत्संग शुरू करां जण पांच भजन पहला लगातार करिया करां, बीच में रुकावट, रुका रुकी को करां नी। पांच ही अगरबत्ती लगावां, पांच ही प्रथम देव मनावां, पांच तत्वां यो ढांचो रच्योड़ो है, शरीर है। तो कम से कम पांच भजन हुवे जिते तो नेचो राखो। फुर्ती करने ई काम रे अलावा और दूसरे काम है। नेचो तो अठे ही करनो चाहिए, फुर्ती तो बाकी जगह आपां नासा दौड़ तो करां ही हां, फिर करनी पड़ी सा। देख लो पछे हमज में आवे कि हो सके थारे बढ़िया आवे, उठण आली आवे तो हो सके कोई रे कांटे जरूरी भी है। भूली चूकी म्हारो कहणो कोई गलत लागे तो माफ करीजो। आवो पवन सुत बिराजियो, बिराजियो रे। आवो पवन सुत बिराजियो, होत कथा इतिहास, आप पायक सिया राम के, बाबा हम चरणों के दास। देखिए सुनो, हनुमान जी महाराज को जके टाइम जन्म हुयो, उण टाइम को भजन है, बड़ो भारी ध्यान दे सुणने रो। हे जी गौतम सुता की गोद्यां में खेले हनुमान। गौतम सुता की गोद्यां में खेले हनुमान। गौतम सुता की गोद्यां में खेले हनुमान। गोद्यां में खेले हनुमान मेरे रामा वो। गोद्यां में खेले हनुमान, गौतम सुता की गोद्यां में खेले हनुमान। ओ जी गौतम सुता की गोद्यां में खेले हनुमान। अंजनी माता लाड लडाया। अंजनी माता लाड लडाया। बालपणा में पालण झुलाया। बालपणा में पालण झुलाया। कर किलकार गगन में छाया। कर किलकार गगन में। छाया। मुख मेलियो गे हरि बाण मेरे रामा। बहुत बढ़िया। मुख मेलियो गे हरि बाण, गौतम सुता की गोदा में खेले हनुमान। ओ जी गौतम सुता की, गौतम सुता की गोदा में खेले हनुमान। ए गोदा में खेले हनुमान मेरे राम। गोदा में खेले हनुमान, गौतम सुता के गोदा में खेले हनुमान। ओ जी गौतम सुता के गोदा में खेले हनुमान। अंजनी माता लाड लडाया, बालपणा में पालने झुलाया, कर किलकार गगन में छाया। गगन नाम आसमान रो है। मुख में लियो है हरि बाण, हरि हनुमान जी महाराज को पर्यायवाची है, बाण सूर्य भगवान ने कहवे। मुख में लियो है हरि बाण, गौतम सुता की गोदियां में खेले हनुमान। फिर लिखे है, जब इंद्र ने वज्र चलाया, जब इंद्र ने वज्र चलाया, क्रोध कपि के तन में छाया। क्रोध कपि के तन में छाया। रुकी पवन जब जीव घबराया। रुकी पवन जब जीव घबराया। अब तो बचेंगे नहीं प्राण मेरे रामा। अब तो बचेंगे नहीं प्राण, गौतम सुता की गोदा में खेले हनुमान। ओ जी गौतम सुता की गोदा में खेले हनुमान। जय हो। नंबर 7। गोदा में खेले हनुमान मेरे रामा। जब इंद्र ने वज्र चलाया, क्रोध कपि के तन में छाया, रुकी पवन जब जीव घबराया, अब तो बचेंगे नहीं प्राण, गौतम सुता की गोद्यां में खेले हनुमान। फिर लिखे है, ब्रह्मा विष्णु शंभू चल आया। ब्रह्मा विष्णु शंभू चल आया। ब्रह्मा विष्णु शंभू चल आया। करके विनती पवन छुड़ाया। करके विनती पवन छुड़ाया। हरि वीर तेरी वज्र हो काया। हरि वीर तेरी वज्र हो काया। ऐसो दियो गे वरदान मेरे रामा जी। ऐसो दियो गे वरदान, गौतम सुता की गोदां में खेले हनुमान। ओ जी गौतम सुता के, ओ गौतम सुता के गोदां में खेले हनुमान। गोदां में खेले हनुमान मेरे रामा। गोदां में खेले हनुमान, गौतम सुता के गोदां में खेले हनुमान। ओ जी गौतम सुता में खेले हनुमान। ठीक है, ब्रह्मा विष्णु शंभु चल आया, करके विनती पवन छुड़ाया। अरे हरि वीर तेरी ऐसा दिया है वरदान, गौतम सुता की गोद्यां में खेले हनुमान। और लिखे है, राम भजन संतन प्रतिपाला। राम भजन प्रतिपाला। बजरंग बाला फेरूं थारी माला। बजरंग बाला फेरूं थारी माला। कहे पुजारी सोवे वाला। केवे पुजारी ओ सोवे वाला। सुता के गोदा खेले हनुमान। सिया राम जी की जय, कर रघुवर की जय, राधा राम जी की जय, कर रघुवर की जय। मेरे बाबा दयालु कृपालु की जय, मेरे बाबा दयालु कृपालु की जय। सिया राम जी की जय, कर रघुवर की जय, राधा राम जी की जय, प्यारे रघुवर की जय। मेरे बाबा दयालु कृपालु की जय, मेरे बाबा दयालु कृपालु की जय। बजरंग बली की जय, सिया राम जी की जय, कर रघुवर की जय, मेरे बालाजी की जय। प्रेम से बोलो बजरंग बली की जय हो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की, कुलदेवी भादरिया राय की जय हो। बोलो विश्वकर्मा भगवान की जय हो। हनुमान हठील रंगील बली, हनुमान हठील रंगील बली, जिन मान मंथ्यो गढ़ लंकपति को। बैठी पताल हत्यो अहिरावण, जिन देखत तेज घट्यो शक्ति को। अंजनी को पुत्र श्री राम जी रो पायक, शोक हर्यो जिन सिया सती को। तुलसी संकट क्यों ना कटे, जब ध्यान धरे हनुमान जती को। ओ जी सालासरी वाला, और जी विघ्न सब दूर, दीन अंजनी के लाला, हरियो विघ्न सब दूर, बजरंगी बाला, हरो जी विघ्न सब दूर। एक हरियो, हरियो विघ्न सब दूर, मेरे बाला। हाँ, हरियो विघ्न सब दूर, बजरंगी बाला, ये सालासर वाला, माँ अंजनी के लाला, हरियो विघ्न सब दूर, सालासर वाला, हरो जी विघ्न सब दूर। जय हो। तुम बजरंगी को रण मंडन, तुम बजरंगी को रण मंडन, छोटे पाँव बड़े भुज दंडन, छोटे कृपाण बड़े भुज दंडन, राक्षस मार के कर दिया खंडन। असुर मार के कर दिया खंडन। वो कर दीना सभी नागी चूर मेरे बाला। वो जी कर दिया चकना चूर सालासर वाला, अंजनी का लाला, हे बजरंगी बाला, हरियो विघन सब दूर, सालासर वाला, हरो जी विघन सब दूर। अरे समुद्र ऊपर बांधे पाजा, समुद्र ऊपर बांधे पाजा, रामचंद्र जी के सारे काजा, सिया राम के सारे काजा। अहिरावण सा मार दिया राजा, अहिरावण सा मार दिया राजा। हे मुख पर, हे जी मुख परी बरसे थारे नूर। हाँ, मुख परी बरसे थारे नूर, बजरंगी बाला, अंजनी का लाला, ओ सालासर वाला, हरो जी विघन सब दूर, बजरंगी बाला, हरियो विघन सब दूर। बाप ने संसार मनावे, बजरंग ने संसार मनावे, सबका बेड़ा पार लगावे, सबका बेड़ा बाबू पार लगावे। बद्री राम ब्राह्मण गावे, बद्री राम ब्राह्मण गावे। विद्या वो जी विद्या देवो थे भरपूर, मेरे बाला, मेरे बाला, बजरंग बाला वो। विद्या देवो थे भरपूर, सालासर वाला, बजरंगी बाला, ओ अंजनी का लाला, हरियो विघन सब दूर, सालासर वाला, हरो जी विघन सब दूर। हरो रे, हरियो हरियो विघन सब दूर। हरियो, हरियो राम। हरियो विघन सब दूर। ये हरियो विघन सब दूर, सालासर वाला, हरो जी विघन सब दूर। अंजनी के लाला, हरियो विघन सब दूर। अंजनी का लाला, हरियो विघन सब दूर। प्रेम से बोलो सालासर दरबार की, बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। बजरंग बली भली करी, मैं जपूं आपकी माला। पायक हो सिया राम के, बाबा माँ अंजनी के लाला। चार हुआ, वो पांचवों भजन है अब। ओ अंजनी का जाया बाबो लाडला, वो बालाजी महाराज। अंजनी का जाया बाबो लाडला, वो बालाजी महाराज। अरे म्हारो बेड़ो रे, हे बाबा, बेड़ो लगा दो पार। बाबा, बेड़ो लगाई दीजो पार। बजरंग बालाजी म्हारो बेड़ो रे लगाओ पार। बजरंग बालाजी। ये सालासर में बणियो देवरो, वो बालाजी महाराज। सालासर में थारो देवरो, वो बालाजी महाराज। ओ जी थारी ध्वजा रे, बाबा, ध्वजा फरुके आसमान, ओ थारी ध्वजा रे फरुके आसमान, बजरंग बालाजी। अंजनी का जाया बाबो लाडला, ओ बालाजी महाराज। ओ म्हारो बेड़ो लगावो पार, बाबा बेड़ो लगाई दीजो पार, बजरंग बालाजी। ओ हो। अरे दूर देसारा आवे जातरी, वो बालाजी महाराज। दूर देसारा आवे जातरी, वो बालाजी महाराज। बालक और नर नार, बाबा बालक और नर नार, बजरंग बालाजी। ये अंजनी का जाया बाबो लाडला, वो बालाजी महाराज। मारो बेड़ो रे लगावो पार, ओ जी बाबा, बेड़ो लगाई दीजो पार, बजरंग बालाजी। अरे ध्वजा नारेळ चढ़ चूरमो, वो बालाजी महाराज। ये ध्वजा नारेळ चढ़े चूरमो, वो बालाजी महाराज। वो थारे चढ़े चढ़े लीलोड़ा नारेळ, बजरंग बालाजी। अंजनी का जाया बाबो लाडला, ओ बालाजी महाराज। मारो बेड़ो रे लगावो पार, हे बाबा बेड़ो लगाई दीजो पार, बजरंग बालाजी। ओ मंगलवार शुभवार के वो बालाजी महाराज। मंगलवार शुभवार के वो बालाजी महाराज। ओ जी थारो व्रत करे नर नार बाबा, व्रत करे नर नार सा बजरंग बालाजी। हे अंजनी का जाया बाबो लाडला, ओ बालाजी महाराज। मारो बेड़ो लगावो पार, हे बाबा, बेड़ो लगाई दीजो पार, बजरंग बालाजी। ओ भगत मंडल री सुणजो वीनती, ओ बालाजी। बालाजी महाराज। हे भगत मंडल री सुणजो बीनती, हो बालाजी महाराज। म्हाने कर दीजो भव जल पार, बाबा कर दीजो भव जल पार, बजरंग बालाजी म्हाने कर दीजो भव जल पार, बजरंग बालाजी। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। बोलो बजरंग बली की जय हो। जय हो। हैं? पांच भजन का ही हो गया सर। भजन तो पांच हो गया, अब होया किसा है? मैं तो हनुमान जी वाला करिया थे, बीड़िया वाला मानो भले, सिगरेट वाला मानो, किसा। अच्छा आवे सा, चा। जय हो, बोलो बजरंग बली की। जोत रा दर्शन कर लो सा। जय हो। के बाल समय रवि बख्श लियो, बाल समय रवि बख्श लियो, तीनों लोक भजो अंधियारो। ताई सो त्रास भयो जग को, ये संकट काहू सो जातन टारो। देवों ने आन करी विनती जब, छोड़ दियो रवि कष्ट निवारो। कौन ही जानत है जग में, कपि संकट मोचन नाम तिहारो। इस कलू काल के बीच में, कलू काल के बीच में सच्चो देव पवन कुमार, जो तन मन से ध्यान लगावे, बाबो कर दे बेड़ा पार। जो तन मन से ध्यान लगावे, बाबो कर दे बेड़ा पार। देखिए सज्जनों, महापुरुष लिखे हैं, इस कलू काल के बीच में एक सच्चो देव पवन कुमार, जो तन मन से ध्यान लगावे जण बाबो कर दे बेड़ा पार। हनुमान जी महाराज इण कलयुग रे मायने किरो बेड़ो पार करियो। एक छोटो सो चार कड़ी रो भजन है, सुणा दूं। उण बाद में जितना भी कलाकार और सब पधारिया, सब दो दो भजनां री, चार चार पांच पांच भजनां री, 10-10 भजनां री हाजरी लगाई। एक समय की बात, आपारो भारत देश है, कृषि प्रधान देश है। सब आदमी खेती अन्न उपजावे, खेती करे, अन्न उपजावे और आपणी घर गृहस्थी चलावे। एक गांव हो जके गांव रे मायने एक साल की बरसात है जको पाछत हुई, जमानो मोड़ो हुयो। तो सजनो, राम जी है, बडेरा किया करे, कणी घी घणा और कणी मुट्ठी झीणा। मोड़ो बेगो देवण वालो परमात्मा ही देवे। अब सजनो, आपां खेती पर निर्भर हां और कणी जमानो थोड़ो घणो मोड़ो भेजियो जणे जको आपां थोड़ा खर्ची त्यूट हुजिया करां और जमानो बोई राम जी अगले साल हावळ कर दे जण बई। हाँ, ई गुलछर्रा उड़ावां, हाँ, ई जागण दिरावां। तो जमानो मोड़ो हुयो जण बी गांव रे मायने कांई है, कोई ब्याव शादी है जका बी साल हुया कोनी, अन मने कोई हावा हात हुई, हगा ने हमाचार कर दियो भाई अगली साल राम जी जमानो करी जण छोरा ने फेरो करां। अर जे कोई रे मकान री नींव दराणी, कोई रे जे ट्यूबवेल कराणी, की तो अगले साल माथे राख दी भाई, ऐसे ऐसे तो हमें 4-6 महीना दिखाओ। अब थे जाणो गांव रे मायने ब्याव शादी नी वे और जागण जमाई की मोड़ा माड़ा ही हुया, और भी कोई मकान आदि बनाणा तो लोग कोई नींव नहीं लगाई है। गांव रे मायने एक ब्राह्मणां को घर हो, ब्राह्मण महाराज रे जको आवदानी बिल्कुल ही जीरो। महाराज रे तो हेरा चेहरा आली हगळी दूड़ी, महाराज तो होता जे दिखा लेता, पण ब्राह्मणी ही जकी घर में थोड़ी चटोकड़ी ज्यादा ही। ब्राह्मणी रे डेली रो 20-30 रुपया तो हाथ खर्चो। सुपारी खा ले, बिस्कुटां रो पैकेट कणी टींगरां मना मंगा ले, बूढ़े रो टाबर रो जी एक ही वे है। अब ब्राह्मणी देख महाराज ने कहे, महाराज, बोले, यां हाथ काठो कुंकर करियो है? महाराज कहे, तो काठो कुंकर करियो तो बता तू, कियो गड्डियां कितूं लावां? कियो आपां रे बाव कठूं ब्याजू ना लियो, भले माऊं यां काठियों को भुगतीजे। ब्राह्मण के एड़ी बात है ब्राह्मणी, अगले साल जजमाना रे जको देखी बीरे दो टाबरां रो ब्याव है, बीरे मकान री नींव दराणी है, बारे देखिया ट्यूबवेल करी अगली साल, अर बारे जागण दिराई, अर आपां रे जको अगली साल परमात्मा री कृपा हूँ घणा ही, हाँ, आवदानी हुई जको ऐसे ऐसे जको छाती काठी राख, अर है जके में ही दिखाओ। बा ब्राह्मणी के साप कहणा अर सुखी रहणा, आपां कोई आज दिखे न कोई काल दिखे, आपां भले कठूं ब्याजू ना लाओ तो उधार ला दो, आपां काई खाई खोद लाणा, अगले साल जजमान दे जण पाछा दे दे। उगे ना आथणा, आथणा उगे, उगे रात ना। ब्राह्मणी राड़ मचाई तो बा मचाई। ब्राह्मण मन में विचार करियो, रे राड़ आड़ी तो बा आड़ी चोखी, यार घर में राड़ खोटी हुया करे। हाँ। सब मिल कर लो संपत्ति, कठिन काम है कौन? संपत्ति में लक्ष्मी बसे ज्यूं पंखे में पौन। जठे संपत्ति वे बठे लक्ष्मी को वास हुया करे। अब कहे ब्राह्मणी देख रे, एक दिन ब्राह्मण ने बोले कि महाराज, आपां रे अन्न जमानो कम हुयो तो काई है, बन बजूखानी जाता रो, बन नेरी इलाको है, बठे 24 घंटा पाणी चालतो ही रहे, तो आपां रे बिन जायो, कियो बिन जाया तो बठे किसो बामण कोनी, गांव गांव गोगाखेड़ी, गांव गांव बामण भी थे। कियो एड़ी बात है, आपां रामायण वाली कथा ले जाओ, यार 9 दिन कठी रामायण री कथा करियो, जको बस्ती राम होया जे लोग 10-10, 20-20, 100-100 रुपया चाढ़ी तो ही आपां रे बलि बण जाही। अर आपां आमणे है जको ए 4 महीना होरा काट दे। ब्राह्मण मन में विचार करियो, ले भाई, राड़ आड़ी बा आड़ी चोखी, आपां हालां 9 दिन भगवान राम जी री कथा करां, अर कोई जजमाना मिला हताई करां तो अठे आळो बोदरेशन, अठे आळी टेंशन की कम हुई। अर 9 दिन अर खांची ताणी 10 दिन पाछा आवां जिते आई जाणा मोली पड़ जाए, हो सके आपां कथा करां तो कठी 5-25 आवदानी हुई तो ईर छाती में लार दे दां ना तो चुप हो जाही। अब ब्राह्मण है जको सुबह रो निकलियो है, दरकूचा धर्मंजला चालता चालता आथणा 15-20 कोस रो पेंडो करियो है और एक गांव आयो, बी गांव रे मायने आथण पोर रा 5 एक बजिया पहुंचा है महाराज। गांव में चौपाळ में तमात आदमी कोई फेंटा बांधूड़ा और बैठा आपसरी में बातां करे, हताई करे। महाराज ने आवता देख्या जण बे बूढ़िया बडेरा है जको मान मर्यादा ज्यादा राख्या करता, खड़ा हुया है, ऊभा हुया और महाराज ने कहे, आओ महाराज आओ, पगे लागा। महाराज के भाई खुश रहो, मौज करो। महाराज किसो गांव है, कन्ने आया और कन्ने जाओ हो? महाराज कियो अबार ताई ठीक पूछ्यो, पण ओ जावण आळो नाव पहल परो तो खोटो लियो। जावण आळो तो होगन मोळा वे है, आपां तो आई हां, खुल्लो ही थूक्यो कोनी। अरे पहला ही कहो कन्ने आया और कन्ने जाओ बेटा, जावण आळो नाव तो। महाराज रो माथो ठिणक्यो। महाराज हगळा ने देख बोले, हुणो। कियो काई? कियो मना मत करिया भाई, हूँ थारे गांव रे मायने 9 दिन है जको राम कथा करनी चाहूँ। अब बताओ, अठूं 15 कोस चालता नेरी इलाको, अठे कठे, अठे नेड़ो को बजू तो ठेठ पड़ियो है। बठे काई जमानो कुरमुरी हो। बे हगळा ये जको इतनी जेज तो महाराज हुए करा दे देर बातां करे, कथा रो नाम लियो और हगळा रे कोई जणे मुंडो हिड़ीज गयो एकदम चुपचाप। हगळा ने जाणे सांप हूंग गयो। हाँ, बिल्कुल चुप हो गया है। महाराज देखकर बोले, भाई पाछो की बाळ हाथ दियो कोनी। एक बडेरो आदमी है जके बोलिया कि महाराज साप कहणा सुखी रहणा, ऐस राम जी गायां रे भाग रो मसांक दियो है, जमानो की मोळो है जको ऐस तो कथा पार पड़े कोनी। मैं तो बाबे रो जागण ही बोलियो है जको यां बाबा अगले साल जमानो दराई जण, अगले साल दरा नहीं जण, बीहूं अगले साल दरा। इर वास्ते ऐसे जको पार पड़े कोनी। अर महाराज थारा एड्रेस पता लिखा दो, थारा नाम पता लिखा दो। महाराज के लिखा, म्हारे काई लोन लेणो है, म्हारे तो कोई लोन लेणो नहीं, कथा करां तो सर कर दे तो। कैसा इयां है कि अगली साल जमानो करी नहीं, ऐसी है महाराज थे हमज ना आ रहा। कथा करावां जण की छोटो मोटो टेंट ही लगावणो पड़े। आगे नेड़े आवे जेकर की भोजन पाणी री व्यवस्था ही करनी पड़े। अर पछे थे ही ब्राह्मण हो, कथा करो जण की कथा माथे 5-25 नी चाढ़ां जण बढ़िया बात कोनी। ब्राह्मण की कथा माथे चाढ़ां जण भाई 5-25। दक्षिणा नी दां, माड़ी बात है, कथा हुणने रो मातम कोनी। अगली साल राम जी जमानो करी जण थाने चोखी तरे म्हे हमाचार कर बुला लेहां, अर थारे चोखी तरे चढ़ावो कर देहां, कथा जोरदार करा लां, मन चारां कानी 5-10 गांवां में कह देहां। महाराज पाणी रो पूछ्यो कोनी, पहल परोत नाट मिली है, पहली नाट आदमी रे मोळी घणी विया करे है। महाराज नाम मिलता ही महाराज रो माथो ठणक्यो, मन में विचार कर्यो, मैं पहला ही होच्यो तो है, जाऊं रो नाम लियो जद कथा कराओ कोई नी। अर आपां पाछे अगले गांव में हालां तो पहल परोत नाट मिल गई, जणा जाणे री जरूरत कोनी, सवाई आई मिली। महाराज ने थोड़ो रीस आ गई, गुस्सो आ गयो। महाराज बठूं है ज्यां आपरा उत्तराद पासे आपरो बालाजी रो मंदिर है, बाबे रो मंदिर है, ज्यां उत्तराद पासे निकले आए। अर काई तो एक हनुमान जी महाराज रो मंदिर आ जावे, और काई महाराज बी मंदिर में प्रवेश करे, और काई बात बणे देखो। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। उसकी कथा सुणे ना रे भाइयो, उसकी कथा ये सुणे ना जी भाई भाई, उसकी कथा सुणे ना रे भाइयो, उसकी कथा सुणे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुणी ना। ये मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाए। सूना मंदिर बालाजी का जाकर बैठा उसी माय। ए सूना मंदिर बालाजी का, बालाजी का, बालाजी का, बालाजी का, ए सूना मंदिर बालाजी का जाकर बैठा उसी माय। रामायण की कथा हनुमान को सुणावता, मुफ्त कथा सुणने एक मुंजी नित को आवता, नित प्रति कथा सुण के अपने घर को जावता। कितने दिन बीते हो कितने दिन बीते जाई रहे, ब्राह्मण कछु फिकर करे ना रे, ब्राह्मण कछु फिकर करे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। ओ जी एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। कथा सुणे ना। उसकी कथा सुणे ना रे भाई, उसकी कथा सुणे ना रे। एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। एक ब्राह्मण कथा रे सुणावता, उसकी कोई कथा रे सुणे ना। प्रेम से बोलो बजरंग बली की। के एक ब्राह्मण कथा सुणावता, उसकी कोई कथा सुणे ना। नोरा रो घी लुको या करे। के ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुणी ना आई। अर गरीब री हुणनिया आज भी सीधा सीधा हिला दी। भोळा रो भगवान है। डेढ़ हुशियार वे बे तो कोई जेक लगा र हुणा दे, कठे आंटी चाड़ र हुणा दे, बोटा रो तप बता री हुणा दे, पण गरीब री तो भाई बालाजी महाराज ही हुणे। ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुणी ना आई, जण मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाय। नगरी हूँ बाहर लिबासी महाराज गया है, विचार करियो रे, गांव में तो कुल्लू थूकणे रे धर्म कोनी, कथा दटकिया हेंदे रेंदे। अर हूँ आ कनूं किसी कोई पटो नामे कराओ, किसी जमीन नामे थोड़ी करावे। मने ई डाले आन किसो ठा कोनी, कोई हकी नकी पूछता भाई थे घरों कुकर निकलिया हो। मने ई डाले ब्राह्मणी तक तक आवते आज दिन 15 हुआ है। अर हूँ तो राड़ आडी बाड़ कर आयो हूँ। अर 9 दिन कथा करतो तो की मारी की टेंशन कम हूँ तो बुद्धि हुई हूँ। राम रो नाम लरीस तो राम रो नाम तो नफो ही नफो, और हर चीज में किसी में घाटो हो सके, लेकिन परमात्मा रे भजन में, परमात्मा रे नाम में कठी घाटो नहीं है, नफो ही नफो है। अब ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुणी ना आई, मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाय, के सूना मंदिर बालाजी का, जाकर बैठा उसी माय। बाबे रे मंदिर में बड़िया महाराज, बड़ता ही बाबे री मूर्ति दिखी है। अर मूर्ति दिखता ही बाबे ने हाथ जोड़ नमस्कार करियो है। अर बाबे रे चरणा में बैस के दिन भर रो पेंडो करियोड़ो, पिंडिया हरि कीर्तन करे है, तन्नाट उपड़े है। आखो दिन रो पेंडो करोड़ो बैठा है, हथेली टेक रे महाराज, अर जोरदार पसीनो आवड़ो रिया। कई जे आराम कर, मोटा मोटा लंबा लंबा हांस लिया कियो। हारो दिन बिया भाई थक गया, कथा ही हैकरिया कोनी, करां काई। जिते नहीं तो बालाजी महाराज री मूर्ति कानी देखे है, अर अठी ने बाबे री कृपा हुवे है, जको एकदम ब्राह्मण ने उकत आवे के ओ हो रे हो, भगवान री कथा हुणने रो कोड, राम कथा हुणने रो कोड तो हनुमान जी महाराज हूँ ज्यादा किने ही कोनी। अर हगळा ही उत्तर दे सके, पर हनुमान जी उत्तर दे कोनी। क्यों? क्योंकि रामायण में चौपाई आवे, काई लिखे है, प्रभु चरित्र सुनिबे को रसिया रामा। हे प्रभु चरित्र मोरे राम। हे प्रभु चरित्र सुनिबे को रसिया रामा। राम लखन सीता मन बसिया रामा। राम लखन सीता मन बसिया रामा। जय सिया राम, रामा, जय सिया राम, बोलो जय सिया राम, रामा। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। ब्राह्मण कहे के गोस्वामी जी तुलसीदास जी महाराज चौपाई लिखी है, प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, अर राम लखन सीता मन बसिया। हे बाबा, थाने राम कथा हुणने रो हो करड़ो कोड है। अर कांई ठा बेटो डागले वो तो उत्तर दे सके, पण बाबा थे उत्तर को दो नी। अर जेड़ी आवे जेड़ी आ कथा हूँ घरूं लेर निकल गयो तो पाछी बासी तो को ले जाऊं नी। हुणाऊं तो खरी, अर थाने हुणनी पड़ी। हमें बताओ, हनुमान जी महाराज यां कियां कह सके भाई, हूँ तो को हुणूं, या जमानो मोड़ो हुयो, अगले साल हुणां। बाबे रे तो 24 घंटा जमानो ही है। पर तो भंडार भरिया है। अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असवर दीन जानकी माता। आठ हिदियां नव निधियां, बाबे कन तो भंडारा भरिया है। ब्राह्मण कह, लो बाबा, भोळो हूँ, नादान हूँ, अर केड़ो ही हूँ, अज्ञानी हूँ, केड़ो ही हूँ, हूँ तो थारो ही भगत। अर थे ही भोळिये ब्राह्मण कनूं कथा भगवान राम जी आळी नी हुणो तो दूजो कुण हुणे? इयां कर विचार करियो, दया धर्म और शुभ कामों में देर लगाना ना चाहिए। हमें घड़ी आपां कांई लिखा पढ़ी करावणी, रामायण आपां कन्ने है, अर बाबो हामी बैठा है, श्री गणेश कर दो, देखी लागे। दया धर्म और शुभ कामों में देर लगाना ना चाहिए। भजन करने में आदमी ने जेज नहीं करनी। दूजे कोई काम है तो आज हारे ही कर सकां, आलसा मलसा ही कर सकां, पण भजन में आलस नहीं करनो। हाँ, आलस करां तो घर जावण वास्ते कर सकां, भाई घड़ी खण पछे जाता रहां, कई जेज भजन में बैठा, पण लोग आजकल भजन कानी आलस करे। लागे सा, हाँ, शोर आवे तो। लारे कोरोना आया जणे लोकां ने कड़ा जागण बांधोड़ा देख्या, पर सीजन आई जागणियां रे देख्या थे। हाँ, मुंडा बांधोड़ा रे देख्या नी, छैया बांधोड़ी रे। क्योंकि ओ संसार है, संसार सागर है, दुख में सुमरण सब करे, सुख में करे ना कोई। जे सुख में सुमरण करे तो दुख काहे को होय। थोड़ो जे पग में कांटो ही भागे नी, बिच्छू ही दिसे ना, तो हे हरिराम बाबा, हे नखत बना, हे भभूता सिंह दादा, हे गोगा जी महाराज, हे तेजा जी महाराज, हगळा ने पांथ ले, 33 करोड़ देवता ने हुण कर दे। हाँ, तो इण वास्ते ब्राह्मण है जको विचार करियो है, ई शुभ काम रे मां जेज नी लगावणी, पर आज ही शुभारंभ कर दो जको नवें दिन कथा समापन कर दे। अब बाबे हूँ मत ही बाबा वाली मूर्तियां हूँ बातां करे, अर लो बाबा, मने ठा कोनी, हरू करूं। हमें थे तो कांई बाल ब्रह्मचारी हो, हूँ थाने घड़ी घड़ी पीछे कूंला कोनी। म्हारी दशा है जकी थाऊं छानी है कोनी। ऐस इंद्र भगवान की कम मेहरबान हुया है। थे तो कांई बाल ब्रह्मचारी हो, पण म्हारे लारे शक्ति है। शक्ति तू सामर्थ बड़ी, थारो अजब निराळो भेष, अर थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु। तो बाबा मने ठा कोनी, घर बड़न जोगो कर दिया। हाँ बा, ना जोगो ना राख्या। घर बड़न जोगो कर दिया क्यों? हाँ, अबे जको ब्राह्मण बा कथा बालकांड रो पाठ हरू करियो है। स्वामी जी महाराज, गोस्वामी जी महाराज रे पाठ लिखोड़ा बालकांड, अयोध्या कांड, अरण्य कांड, किष्किंधा कांड, सुंदर कांड, लंका कांड और उत्तर कांड। बालकांड रो पाठ हरू करियो और हरू करता ही एड़ो संजोग पियो, बी गांव रे मायने एक काठो कंजूस, महा कंजूस, मक्खी चूस आदमी हो, जको कठी चुगो हूतो तो 10 रुपया देवतो कोनी, जे कोई ब्राह्मण तिलक काढतो तो आपरो हामो मोर किया उबो रेतो। अपूठो फुरतो भाई, मोर मेर गुद्दी में तम तिलक करने रियो। काल ने कोनी रे दादो तिलक कर दे, किती लोग देखाऊ। टीपियो खुलो घालणो नी पड़ जा। इत्तो मक्खी चूस। रग रग में कंजूसी भरोड़ी। रूं रूं में कंजूस। बो है जको बी मिंदर लार कर, मिंदर आकर निकलने री बीरी होगन ही। क्या कह कह वैसा होगन। महाराज कोई कथा कराया, जको कथा कराया जण पाड़ोसियां रे मायने कोई भाई हो जके रे पांच चार झोटियां ही भैंसियां, बे कथा स्पीकर बाजिया नी, जण एक रोड़को हो जको कांई चमक कर तोड़ा गयो, तोड़ाया जको टंटे रे बटूं टिलका चढ़ियो जको टेंट रे पीछा करी, हूँ भैंसियां रे बट किसा, बे किसो कटाण थोड़ी बे। अब टिलका चढ़ो टंटे रे नी बी टेंट रे माकर जको सबां ने हगळा ने इतर बितर कर दी, हगळा ने सबां ने खिंडा दी। लार लार वो धणी पैंकड़ो लेर दौड़ दौड़ आयो। अर का महाराज कह रे, हुणे कांई रे, आ भैंस कीरी है रे? कियो भैंस तो बाबा जी महाराज म्हारी है। कियो रे निगे कोरा के नी, हावळ पैंकड़ी कोनी, हावळ सरूको करी बांधी कोनी, रोड़ो कथा रो शुभारंभ करियो और पहल परोर सभा खिंडा दी, बामणी खराब कर दी। हरम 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 बाई रा। बो के महाराज ढब्बो है कर भैंस है जको टिड़के चढ़ोड़ी, पहला मने बांध रूं, पछे बात करूं तो। इयां कर भैंस लार गयो, दो चार आदमी गाम आडा फिरिया है, पैंकड़ो बीड़पणो, हांकळ घालर लायो, खेजड़ी बांधर पाछो कियो महाराज काई के? कियो रे तू भैंस ही ध्यान को राखे नी, थां हमें नी जण थे पशु राखो काई काम? म्हारी कथा बिगाड़ो कर दियो, कियो कोई रे लगा देतो रोड़ो, ई ढाळे कियो टिड़के चढ़ोड़ो। हाँ, महाराज ने वो भाई कहे, कियो महाराज, देखिए बात हुई भैंस, ना तो को पढ़्योड़ी, ना स्कूल गियोड़ी, स्कूल नेड़ करी कोई बाउंड्री हार कर पियोड़ी कोनी, बा तो अज्ञानी ही, बीं में तो ज्ञान कोनी, बा तो मूर्ख है। जण थारली कथा में आगी, बंदे बस 47 लिया, कदे कथा कानी जागण कानी आज ताई मुंडो को करियो नी। था जेड़ा महाराज घणा ही आवे के यहाँ अगला। हाँ, तो कई रे तो यहाँ भैंस निकल जा तो यहाँ हम लोग अगली बता दे भाई, कथा कानी मुंडो करने री होगन लियोड़ी वे। अर हेंदे विचार करने री बात है। भोजन करियो जण बो टेंट भरियो, बो नापियो किता बाई किता रो है। ओ नाप लो। अब बैठा जी तो क्योंकि सजनो, भाग बिना कर्म चोखा नहीं करियोड़ा वे नी, तो भजन भी होणो हारे कोनी। आ ई पूरबली कई जन्मां रो पुण्य उदय वे नी, जण मिनख जमारे री प्राप्ति वे। अर पछे कुछ करनी, कुछ कर्म गति, कुछ पूरबला लेख, पूरबली अच्छी कमाई वे नी, जण सत्संग जागण में आपां ने मिले, जण आपां रो है जको मो मनीराम है जको घड़ी खण बैठण दे, नहीं जण ओ बाईपास ही काढ दे, नेड़ो ही को आवण दे पाछो टेंट रे। जरूर, हाँ, काम री चीज कोनी। भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय, बिना भाग संतदास के खाईड़ो ही गिर जाए। भाग बिना मिलता नहीं भली वस्तु का भोग, दाख फळे बैसाख में पण होत काग गळ रोग। भाग के बिना कोई चीज मिलने वाली नहीं। महाराज देखियो रे, दया धर्म और शुभ कामों में देर लगाणा ना चाहिए। आप रो बो पाट खोलियो अन बो मक्खी चूस जको कंजूस आदमी हो मूंजी, काटो मूंजी। बो भी मिंदर लार कर निकलियो। अर बन बे चौपायां होणी जी है रामायण आली। रघुकुल रीति सदा चली आई रामा, प्राण जाए पर वचन न जाई रामा। बड़े रे भाग मानुषी तन पावा रामा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा रामा। इस तरह जो चौपायां होणी जी है। अर बी मूंजी रे मन में विचार करियो रे, कोई कैसेट बाजे है, ई मिंदर में ई बेड़िया री कथा किण हारू करी है? देखियो, है तो कोई कोई जीवतो मिनख बोले है नी। इयां कर आपरो एक खेपड़े री छियां देखी, देखियो मिंदर आगे तो हालां कोनी। काल ने कोनी कथा ही चालती वे, कोई 5-10 कोई सभा ही बैठी रहे तो काल ने कोई 10-10 रुपया चाढ़े तो लागे तो जाली। आपां ने आम खावणा के पेड़ गिरणा, कथा तारी हुण जाए। इयां कर आपरो मिंदर लार रे पासे खेपड़े री छियां पगूं हळी बाहूं कर आपरो बैठ। कथा हुणता हुणता 5-10 मिनट यार चारां कानी आंख्यां फाड़ी जण पांच चार काचा काचा हिणिया हा। मन में विचार करियो रे, कथा तो हुणां तो कानां हुणां, हाथ पेला ही पड़िया है, जे नी वे तो हिब्या काढ लो, पुळा बांधण काम दे। इयां कर आपरा हिणिया मुड़ लिया, आपरा हिब्या काढे। हाँ, पेला बैठो काई करे, हिब्या काढे, कानां कथा हुणे। और सज्जनों, ओ ऑफर, आ छूट केवल कलयुग में ही है। आदमी डोरिया काढतो क, बेवतो क, कड़ब बांटतो क, हूतो क, बैठो क, जचे जण परमात्मा रो जचे जकी स्थिति में भजन कर सके, आ कलयुग में छूट है। गोस्वामी जी लिखे, कलयुग केवल नाम आधारा रामा, सुमिरे सुमिरे भव उतरो पारा रामा, सुमिरे सुमिरे भव उतरो पारा रामा। कलयुग केवल नाम आधारा, और सुमिर सुमिर भव उतरो पारा। दो चीज मनुष्य ने खुद ने करना पड़े, एक तो भोजन और दूसरा भजन। जे आपां आपां रे पांती रो पकौड़िया कोई ने बणा दे ने भाई, म्हारे पांती री धामो कण ताती ताती। म्हारे पांती री जो म्हारी याद आ राजी, जणा आपां भजन ही बोला सकां भाई, म्हारे तो इमरजेंसी, हूँ तो गेर घालूं। यार थे पहला ही बैठा हो, काल थारे कीं काम कोनी, थे म्हारे पांती रा कीं भजन रा हुण लिया। भोजन और भजन खुद नहीं करना पड़े। और खुद करियां भूख मिटे, दूजे रे करियां भूख नहीं मिटे। ज्यां ही शरीर की खुराक है भोजन, बडेरा के भाई अन्न पाणी रो पूतलो, अन्न पाणी बिना तो चाले कोनी। इणी प्रकार ही आत्मा री खुराक है भजन। तो इण वास्ते महाराज वो बालकांड रो पाठ हरू करियो है, बण भी मूंजड़े कथा हुणनी हरू करी है, बण डोरिया री अर हिबिया री ढांग लगावणी हरू करी है। बालकांड रो पाठ करियो, मोड़ो हरू करियो, आथण अंधारो घाल दियो महाराज। बण बो ही मगन होयो कथा रे मायने, क्योंकि भगवान रो नाम है ना, धीरे धीरे, धीरे धीरे हुणे नी, जण आछी चीज वे नी, जकी होळे होळे असर करिया करे। माड़ी चीज वे जकी मां नाखता ही आंख पली तो उपाड़ दां, क्या राती चुट कर दे, अलाइनमेंट दब दिन फेल कर दे। है ना? ए चोखी चीज वे ना, मेथी बडेरा किलो खण जमावे जको पूरो हियाळे 4 महीना थोड़ो थोड़ो खावे नी दवाई रूपी, जण बा कार करे जको 12 महीना गाड़ी होरी गुड़के। अर माड़ी चीज 20 मेरी मां नाखता ही अलाइनमेंट आउट हो जाए, एकर ने, एकर बन्ने, एकर ने, एकर बन्ने। हाईवे ही छोटो पड़े बस। दिखता नहीं है क्या? हाँ, माड़ी चीज हाथों हाथ असर करे, आछी चीज होळे होळे असर करे महाराज। सत्संग है होळे होळे असर करे। सत्संग में कीं आपां बैठा, घंटो बैठा, 2 घंटो बैठा, महीनो बैठा, साल बैठा नी, जण सत्संग आपां रे मां बैठी। हाँ, यां दौड़ता लोग दाईजो को दे, सत्संग तो बहुत उच्च कोटि री चीज है, बैठे करे कईं। स्वामी जी महाराज किया करता राम सुखदास जी के सत्संग में बिन कुछ किए ही उन्नति है और कुसंग में बिन कुछ किए ही पतन है। सत्संग जे एक घड़ी आधी घड़ी और आधी में पुनः आध, तुलसी सत्संग संत की हरे करोड़ अपराध। हाचे मन ऊं घड़ियो आधी घड़ी जे सत्संग सुणी ज्याक, तो भी है जको जीवन में उन्नति, उन्नति है, बिन कुछ किए ही उन्नति है। सत्संग में बैठने मात्र ही उन्नति है, और कुसंग में भले ही कीं मती करो, भले ही खन बैठने ही सोबत रो फल मिल जावे। अब अठीने महाराज है जको बा बालकांड रो पाठ पूरो करियो है। अर बाबे आगे हाथ जोड़े के बाबा, एड़ो किताबे आयो है, भूली चूकी थे माफ करबो करिया। अर बाबा थे कृपा राख्या जको कोई बात हुई। विश्वास। सज्जनों, भगवान खुद कहवे, मुझको कहाँ ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में। पुरी द्वारका में नहीं बसता, ना काशी कैलाश में, ना बसता पाताल में, ना बसता आकाश में। है अगर मन में सच्चा विश्वास, तो मैं हूँ तेरे पास में। हाँ, विश्वास पाक्या करे, विश्वास हूँ खेती पाके। अब बण मूंजड़ो है जको बा हिबिया री पूळी करी है, हिबिया मोकळा ही काढ जा 200 खण। एक है, म्हारे तो पूळा इता ही, हम ज्यादा हूँ काई करां? इता ही है कईं? देखो, कई तो बताओ जोत माथे, मैं तो बिना जोत ही बता देता। अब ऐसे बो मूंजड़ो घरे गियो, बो हिबिया री बातड़ी लेर। अर मारग में बेतो बेतो मूंजड़ो मन में विचार करे, बेटी कथा ठीक है, हिबिया रा हिबिया कट गया, अर कथा री कथा हुणीज गी, अर लाग्यो ढेलो ही कोनी, क्या ना तो कोई मिंदर में गया अर कोई खर्चो हुयो। वा यान कर घरे ले जार भिंता रे मांयले पासे बा हिबिया री बातड़ी नाखी है। अर का बींदणकिया खट देणी चटणी चमकी है। कियो, आज हुसरो जी काम कर रहा है, हदा तो थारी म्हारी कर रहा है, आज हिबिया री पोटली कर लाया। हाँ, यां कर रोटी चौपड़ घाली है, सब्जी न्यारी घाली है, चटणी न्यारी घाली है, अर थोड़ो दही आलो छांटो ही झलायो है बाटकड़ी में घाल। डैणी देखियो रे, देखिया ताबे आई, ओ हो रे हो, एड़ो ठा होतो तो उम्र में कथा ही हुणता। देखिया, ए तो दिनूगै आली आथण, आथण आली दिनूगै घाल्या करे। ठंडा टुकड़ा माथो लगावां, आज देखिया ताती ताती गरमा गरम रोटी है, चटणी और सब्जियां, मती पूछो बात। रोटी माथे की चौपड़ चापड़ करोड़ो है गयो। इयां कर दिनूगै आपरे भी मूंजड़ी मन में विचार करियो, आज वेगा थका हालो जको आज काई हिबिया तो हम घणे हो गया, हम डोरिया काढां। आगे हियाळे माथे बरसिया फेरण काम दे। इयां कर मारग बेतो कोई आपरो हिण्यो और खींपड़ो काचो है जी, मुंडबो करियो और आपरी बातड़ी करबो करियो। काचा काचा खींपड़ा और हिणिया हाथ रा इयां हाउटा डोरिया निकळे जिता आपरा लिजार खन बाल्टी कर मेल दिए। बन बा महाराज कथा हरू करी है, अर बन बी डोरिया हरू करिया है। महाराज बाल कांड होगा, अयोध्या कांड रो बी दिन पाठ करियो है, अर भाई राम दिनू के टिकड़ो आता ना डोरिया 37 काट नाखिया। बन महाराज हाथ जोड़े के लो बाबा, अयोध्या कांड पूरो हो गयो है, काल अरण्य कांड रो पाठ करां। अरे बाबा, मने पक्को विश्वास है कि थाने आ राम कथा चोखी लागे, क्योंकि थाने तो राम कथा सुणने रो बड़ो कोड है। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, थे तो राम कथा रो रसपान तो जरूर ही करो हो। ए राम लखन थारे सीता मन बसिया। अब 36 डोरिया लिजार नाख्या। अर का बींदणक्यां घणी करी न थोड़ी करी, आज आपरे कड़ालियो चाढ़ दियो। हाँ, कड़ालियो चाढ़ियो है कि हुसरो जी काम करण लाग गया है। अर आगे कियो पालो पाट जाणे हमारा झड़का उन्हें कियो काम दे, नहीं तो यहाँ पे बाहरलो मजूर लावां 300, 350 रुपया लागे। अर घर में ही देख यार, घी तो हम आ रही कमाउड़ो है खैर, काम तो हमें तो काम सो होया तो हमें भी आ कियो। आ ले थारी मारी ज्यादा करे है, कपां ज्यादा करे है। इयां कर कड़ालियो चाढ़ियो और थे जाणो हीरे री मेकार गली बेतन आ जा। डोकरे मन में विचार करी रो, हो रे हो, भाई काम प्यारो है, चामरो काई प्यारो है। हगळा ने स्वार्थ रो संसार है। ए डोरिया खातर हीरो करियो, नहीं पीपो तो हदाई मां भरुड़ो आज 6 महीना होया है। हाँ, राउर कर दी या डोकरे आपरी लपलपियो, लुको ही जीम लियो। हीरे आगे लगावण री जरूरत कोवे नी। लुको ही आपरो जीम लियो है। अर जीम अर चोखी तरह पैरवा चीकणा हो गया, देखियो है, खाज हालती मिटगी, काल डोरिया चीकणा हाथां कढी हो रहा। इयां कर आपरा 8 दिन व्या नी, जिता आपरा डोरिया काढ़ दिया 250 300। की बरसिया फेर लार की क्यों बेच ले। हाँ। बन बींदणी है जो कड़ालियो नीचो ही नी पड़न दे, दिनों के रात ना हिरावण में आ लेगी। राउर कर दे। डोकरो आपरो लपलपियो जीमे, आपरो मुंडे माथे पळकी आ गई है। हाँ, मुंजड़े मन में विचार करियो, बेटो काम जबर जमियो, आपां ती महाराज रो पीछो ही कर लो। ओ आगे कठे मिंदर में जार कथा करी, आपां हमने बी गांव ही आ जावां, देखी लागे। इयां करके ब्राह्मण था गरीब, उसकी कोई कथा सुनी नाय। मन में करके रीस ब्राह्मण नगरी से बाहर जाय, के सूना मंदिर बालाजी का, जाकर बैठा उसी माय। के रामायण की कथा हनुमान को सुनावता, अर मुफ्त कथा सुनने एक मुंजी नित कोई आवता, अर नित प्रति कथा सुन के अपने घर को जावता। कितने दिन बीते जा रहे, ब्राह्मण कछु फिकर करे ना, एक ब्राह्मण कथा सुनावता, उसकी कोई कथा सुने ना। 8 दिन हो गया, ब्राह्मण एकरी चंद्रमा में होची कोनी भाई, कथा माथे आवदानी तो 10 रुपया री हुई कोनी। आपां घरे लेर कथा पाछी यां बणा कियां, ब्राह्मणी घर में कियां बणन दे। बे तो आपरा निर्भय उड़ा, बस। हाँ, बाबो करी फतेह, अर भेंट पूजा।